गाना बड़ी वायरल भई रहे कि हमनी के यारी बचपन के हम यारी कि यारी छुट्टी अब मोले जोना बागी बलिया के स्थापना दिवस पर हमनी के उपस्थित बनी जा वही के संदर्भ में गीत गौनी की पूरा देश प्रदेश में बाजल गीत विदेश के लोग भी रुआ सनिया के शुभकामना देला वो गीत आप सबके बीच में होई कि सब जिला खाली जिला कि हमार जिला बलिया बागी लेकिन हम चाहब कि सब गीत होई लेकिन एगो गीत भगवान जी खातिर तेजा जे भी लोग जुटल बा हमने के एक बार तली सब कोई 10 आप दोनों हाथ उठा दे भैया हमार बाबा बालेश्वर नाथ जी खातिर भिरगू बाबा खातिर सनी खातिर ना जे भी भिरगू बाबा बालेश्वर बाबा के माने ला उहे उठाई जे भिरगू बाबा बालेश्वर बाबा से बड़ होई उ ना उठाई जे भिरगू बाबा बालेश्वर बाबा के मानत होई प्रेम से बोलिए भिरगू बाबा की प्रेम से बोलिए बालेश्वर नाथ बाबा की बबे लोग खातिर कहे के बा गोलू भैया कि अरे की भिरगू बाबा के नगरी अरे की कोयलिया मिठिया बोले हो रा अरे की रसे हो रसे ना अरे की भिरगू बाबा के नगरी अरे की पेलिया रसवा चुए हो रा अरे की रसे हो रसे ना किसे चुवेला रस कलिया हो रा अरे की रसे हो रसे ना तो गोलू भैया ये भोजपुरी के सबसे 1 नंबर के टीम हमार गोलू भैया के लागल बा तो ऐसा बात की हो जाए कि चाहे लचकौआ गौनई वाला भाव में कैसे का कहे भैया हमार अरे की भिरगू बाबा के नागारी बेलिया रसवा चुए हो रा रसे हो रसे ना भिरगू बाबा के नागारी बेलिया रसवा चुए हो रा रसे हो रसे ना आय हाय रसे हो रसे ना से चुवेला रस कलिया हो रा रसे हो रसे ना से चुवेला रस कलिया हो रा रसे हो रसे ना भिरगू बाबा के नगारी बेलिया रसवा चुए हो रा रसे हो रसे ना भिरगू बाबा के नगारी बेलिया रसवा चुए हो रा रसे हो रसे ना आय हाय रसे हो रसे ना से चुवेला रस कलिया हो रा रसे हो रसे ना से चुवेला रस कलिया हो रा भैया हो अरे किसे ही रसवा पिए ले अरे की दया शंकर चाचा मतवलिया हो रा अरे किसे ही रसवा पिए ले हमारे मंत्री चाचा मतवलिया हो रा अरे की माती रे गईले ना जे भी बा सब कोई हमार आदरणीय बा सब कोई के लगभग मैक्सिमम लोग के हम जानत हो लेकिन समय के प्रतिबंध बा होने हमार चिक्कू भैया प्रधान जी बैठल बानी तमाम लोग गार्जियन बा सबके बार बार प्रणाम बा हमने के मंत्री चाचा के बोलौला को उपस्थित भइल बानी जा ए बलिया के महामानव के चरण में बार बार प्रणाम बा जे पूरा देश में अपन नाम कइले बानी तो चाचा जी खातिर कहे के बा अपना मंत्री चाचा खातिर अरे किसे ही रसवा पिए ले अरे की दया शंकर चाचा मतवलिया हो रा
अरे कि माटी रे गईले यही छठ में राउर सनिया कौन उल्टा सीधा गा के भोजपुरी में हमनी के नाम नहीं खींच बनैले ए बागी बलिया के लई कहीं जा बागी बलिया के मान प्रतिष्ठा संग लेके चले के बा हमनी के ई ना कि अपना के वायरल होके कति कुछो गवाई लेकिन इहो मन से कहि के जात नहीं कि अगर बढ़िया बढ़िया गीत के रहुआ सब सपोर्ट ना करब तो मार्केट में रहे के बा हमार गीत संगीत हमार खर्चा चलावेला तो हमनी के मार्केट में रहे खातिर उहो करे पर मजबूर मत करब सभे यही छठ में को गीत गौले बानी यही छठ में अपना भाई भवत के छठ के नाम से गाना गौले बानी अरे की जैसे कि फरमाई कि जैसे कि फरमाई अरे केरा के खवा दिया अरे केरा के खवा दिया अरे कि ओइसे फरे फूले हमार भाइया भवदिया हमनी खाती भाई भवत रहुए सब बानी जा जे हमनी के सुख दुख में काम आ जाए ओकरा से बड़े कोई भाई भवत ना होला भैया तो एक बार प्रेम से बोलिए छठी मैया की भाई भवत के छठ एक लाइन होई एक लाइन के बाद होई फिर बाकी बलिया वाला गीत गावल जी कैसे भैया अरे की जय भैया भैया सबके प्रणाम बा अरे की जैसे कि फरमाई अरे केरा के खवा दिया अरे की केरा के खवा दिया कि ओइसे फरे फूले हमारे गाँव या कैसे कि जैसे फरे छठी माई केरा के खवा दिया अरे केरा के ये गीत गाई के रुआ सब बताई जा कौन गीत गाई कहे से कि समय के बड़ी अभाव बा कहा जाने भक्ति गीत रुआ सबको उतना रुचत होके के ना होके यही बलिया खाती एगो नया गीत गौले रहनी है बागी बलिया रिटर्न के नाम से कि हाई देहिया बीरन के अरे की देश वाला हो जे भी लोग जुटल बा सब कोई बागी बलिया के लोग हटे सब कोई क्रांतिकारी लोग है यही लोगन खातिर को गीत गौले रहनी है कि हई देहिया अरे बीरन के कि देश वाला हो कि बागी बलिया उतर पर देश वाला भैया हमार यही में गौनैया वाला भाव में चले के कैसे भैया हो कि हाई देहिया बीरना के देश वाला हाई देहिया बीरना के देश वाला हाई देहिया बीरना के देश वाला एक बार बागी बलिया खाती जोरदार हल्ला होके चाहिए भैया हो ऐसा नहीं हाला करनी जाके हे कुंवर सिंह चौरा हो पना सुनाई तमें जोर लगाई जाए महाराज ये चित्तू पांडे की धरती है मंगल पांडे जी की धरती है ये धरती पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय चंद्रशेखर सिंह जी की धरती है ये धरती दया शंकर सिंह जी की धरती है बगावती तेवर के लोग जा रहे हैं कि हई खून क्रांतिकारी परिवेश वाला हो
हमने के मंगल पांडे बाबा के खून के लड़का है जा तो तने एक बार जोरदार ताली बाजे बलिया के नाम पर भैया हो कि हई देहिया बिरना के देश वाला हो हई देहिया बिरना के देश वाला हो हई देहिया बिरना के देश वाला हो कि बागी बलिया उतर पर देश वाला हो बागी बलिया उतर पर बागी बलिया उतर पर देश वाला बागी बलिया उतर हई जवन देही बा ई देही हमारे जाके तमाम छात्र नेता हो लोग आए दिन कई गो मुकदमा कई गो हमारा भाइयों पे चल जाला हमारे जिला के छात्र नेता भाई मुकदमा से ना डरा लो ये बलिया है बलिया में रहना होगा तो सिस्टम से रहना होगा सिस्टम के खिलाफ जइबो तो यह सिस्टम भी बिगाड़ दिया जाता है वो बाकी बलिया है कि हई देहिया लदाइल खाली अरे केस वाला कितना भाइयों पे 302 लागल बा कितना भाइयों पर एको धारा लागल बा भैया हमारे बीच भोजपुरी के लोकप्रिय गायक सुपरस्टार भैया और सांसद बड़े भैया मनोज तिवारी भैया जी के आगमन हो गइल बा चाहब के एक बार जोरदार तपरी बजा के भैया के स्वागत करी आप सब उन्हीं के मनोज भैया आ गए हैं भैया के बार बार स्वागत अभिनंदन बा हो कि हई देहिया लदाइल खाली अरे की केस वाला कि हई देहिया लदाइल खाली केस वाला हई देहिया लदाइल खाली केस वाला हई देहिया लदाइल खाली केस वाला कि बागी बलिया उतर पर देश वाला बागी बलिया उतर पर देश वाला कि बागी बलिया उतर पर देश वाला बागी बलिया उतर पर देश वाला एगो अपना भाईयन खाती गाना गौले रहनी भाई खाती कि हो कि मजाल कौना लाल के हो कि मजाल कौना लाल के अरे कि छूती हमारा साल के मजाल कौना ये गाना बड़ी वायरल भइल बाटे लेकिन हम चाहब कि भैया लोग के आगमन हो गइल बाटे मनोज भी आवे वाला बानी तब बागी बलिया वाला गीत ये शार्प लगा दो ये शार्प लगाइए